हम कहे रहेंगे केरल से पीछे लिटरेसी रेट में भाई। ना कहे रहेंगे पीछे। तोरा से तो ज्यादा एकरा लग तोरा से तो कम प्रयास काबिल करे ही पड़ते ना। तोरा से हम केरल चाहे कोई भी तोहनी से कम काबिल है ना, बिहार कम। के आदमी लइकन। ना ना, काबिलियत में तो बिहार से काबिल कोई है ही ना है। हैं को कम काबिल है ना, जी? काबिल में कोई तो काबिल फिर हम ना है। कहे इतना कम लिटरेसी रेट में रहम जब ओ। हमरा पढ़े के ललक रे, हमरा बुद्धि रे, हमरा विवेक रे, हमरा काबिलियत रे, हमरा टैलेंट रे, बचल को चीज पैसा पैसा। दे रहा है सरकार। मोरी उसके खेत में होने ही चाहिए, पानी उसके खेत में रहने ही चाहिए, ओ बादलों से उसकी सिफारिश की जाए, ए खुदा तू बोल दे तेरे बादलों को, मेरा रोपा हो रहा है बारिश की जाए, मेरा रोपा हो रहा है बारिश की जाए। अरे चाचा क्या बात है? एन्ने खेती गृहस्थी हो रहा है, आओ का हो तो। आ लगी थे कि आरी पार रहे ना। अब तो हियाँ रहबा तो और उरी तो दे ही न पड़तो। हाँ वो तो सही है। कोई व्यवस्था है ये ना हो, मैट्रिक पास कर गल थू ना आई सी भी कर गल थू, ओकर बाद कोई कहीं आस्था गरीब आदमी के कोई उपाय तो अब हो ना। ई कौन बात कह दिल हुई तो वही वाला हो गले कि शहर में छोरा गांव में ढिंढोरा। से का बोलल ही हो? कहावत है। हाँ कहावत तो है जे हम समझ रहा लेकिन ओकर कारण है कहावत कहे के। हाँ का गुण कौन रही भाई? जिले जिले पैसा मिल रहा है पढ़ेला। ये कहाँ से पता लगलो तोरा? ला सुना ही देखा ही ब्लॉक लोग जा ही सब पता कर ही मुख्यमंत्री अरे- का योजना निकाल रहा थी ने जे। समझ गली हम। का समझ गेला? मुख्यमंत्री या प्रधानमंत्री के ला योजना। हे, सात निश्चय है सीएम नीतीश कुमार के। तो वजह से सुन रही हम। और हम एगो निश्चय तोर काम के हो, तू सब कहला सुनबा, तू अपन काम के चीज न सुना जी। अरे बिना रुपया के कुछ होवा है हो गरीब आदमी के कहीं कोई वही उपाय तो है। कही थी बिना रुपया के न हो तो रुपया मिल रहा है तो कह रहा है फ्री में तो मिल रहा है 4 लाख रुपया। आय? हाँ जी। कहाँ से? नीतीश कुमार। नीतीश कुमार दे रहा थी? हाँ जी एगो अथी है जी कोची एस एस सी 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 करके समझ समझ लू स्टूडेंट के। अच्छा। क्रेडिट कार्ड देवल जा है। ओ स्टूडेंट क्रेडिट कार्ड स्कीम है। हाँ ये तो हम सुन ली है, 2 साल पहला ही से ही तो चल रहा है। कुछ ना तो सुन ला सुनता हलता था परेशानी अरे बैठल। मिला ना ना है हो ना कैसे मिला है ऐसे ना तू बात कर हो ना मिला। जिले जिले डिस्ट्रिक्ट के सेंटर खुलल है समझा लू डीआरसीसी बोला है। आई होते इतना लइकन मैट्रिक पास करके और आई एस सी करके सब बैठा ले दे हाथ में, तब- कोई के पता है समन बात? तो पता करना ना चाहे जी तोरा पता के तू का केकर भरोसे बैठा ला कि बीडीओ मुखिया सीओ ई सब आके तोरा बताई थून की अरे तोरा ला स्कीम निकल रहो चले ना ओहनी तो और चाह है कि कोई के पता ना चले। अच्छा। झूठो मूठो कागज पर दिखा देल को इतना लइकन के हम निकलवा देली एडमिशन इतना इतना रुपया लेके अपने रख ले है। हम अब सुन देखू रहलियो एकरा है। एक मिनट सुन ला। अच्छा, एरा में सुनावा। एरा में कहलथी ने नीतीश जी जाना कौची? कौची? कि 4 लाख रुपया लीजिए अब पढ़िए। अच्छा। नौकरी हो गया है। हाँ। तो बहुत ही कम रेट पर आप लौटा सकते हैं पैसा। अच्छा। अगर आप नौकरी नहीं हुआ या सक्षम नहीं है आप, बहुत ही कम तनख्वाह वाला नौकरी लगा आपको नहीं है तरक्की हो रहा है, आप नहीं सक्षम हैं, आपको माफ कर दिया जाएगा लोन। हाँ। हाँ। ये स्कीम आइले है जी। कहिया से? ला कहिए से चल रहा है लेकिन कोई के पता रहता है ना। अब जब माफ करे के बात है ये हो तो हमनी के बुतरुआ बेकार ने पढ़ करके भैया बैठल है। साहब बेकार बैठल है, जहाँ भी बैठल है बेकार बैठल है। वो पूछू बुतरुआ से पकड़ के कि करना कुछ रे, डिप्लोमा पढ़ना हो, जूनियर इंजीनियरिंग करना हो, अच्छा। मेडिकल में जाना हो, मास कम्युनिकेशन करना हो, बीएससी करना हो, कंप्यूटर साइंस करना हो, तोरा एम एमएससी करना हो, चाहे कंप्यूटर अच्छा। में एमसीए करना हो, बीसीए जाऊं माने चीज के पढ़े वाला के पूरा व्यवस्था कल। हाँ जी देखो नीतीश कुमार के जो कहना है, हाँ, का कहना कि है एक भाई? ठो डाटा होवा है अच्छा। समझल हूँ एनरोलमेंट एनरोलमेंट डाटा है परसेंटेज है एनरोलमेंट की कितना आदमी पढ़ा है। हाँ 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 तो रहते ना तो सरकारी बिहार तो सबके परसेंटेज तो रहते। बिहार के 13% है। हाँ। और देश का औसत 24% है। बिल्कुल, और वो ठीक बात। चाहते हैं कि 30% से ऊपर जाए और मगधी बॉय चाहता है कि 50% से ऊपर जाए। हाँ। कहे ना जाएगा हम कहे रहेंगे केरल से पीछे लिटरेसी रेट में भाई। ना कहे रहेंगे पीछे। तोरा से तो ज्यादा एकरा लग तोरा से तो कम प्रयास काबिल करे ही पड़ते ना। तोरा से हम केरल चाहे कोई भी तोहनी से कम काबिल है ना, बिहार कम। के आदमी लइकन। ना ना काबिलियत में तो बिहार से काबिल कोई है ही ना है। हैं को कम काबिल है ना, जी? काबिल में कोई तो काबिल फिर हम ना है। कहे इतना कम लिटरेसी रेट में रहम। जब हमरा ओ। जब हमरा पढ़े के ललक रे, हमरा बुद्धि रे, हमरा विवेक रे, हमरा काबिलियत रे, हमरा टैलेंट रे, बचल को चीज पैसा पैसा। दे रहा है सरकार, ले लेना है। पैसवे बिना सब अनहारे बेबा। ये तू कह रहा ना। हाँ। ये हम पहले भी सुनलिए हाल। हाँ। लेकिन कहीं से कहाँ से बनता है, कौन पैसा देता है, एकर कोई जानकारी ना हमनी के है, कोई बुतरू के, कोई गार्जियन के मालूम ना है बात। अरे ना मालूम है तो जाहू ना डिस्ट्रिक्ट सेंटर पर, वहाँ पर बतावेला तो नियुक्त कैल गेले है। अच्छा। यही बतावेला तो स्पेशल हर डिस्ट्रिक्ट में नियुक्त कैल गेले है, ना बतावा हो अगर। अच्छा। त एगो हथुन हमर दोस्त हथुन। कहाँ रहा तू 5 मिनट में रुकबा त हम लेके उनका आजबो त। आयल हथिन का? हाँ। अच्छा, लेके आप जल्दी। वो आवाल हथिन, एगो अपन ससुराली ही आयल हथिन, ससुराल उन घरे एते नहीं जी। ओ, तो बुल्ला भी गाँव में। तो जल्दी जल्दी लाके मर दे, बोला बुला के लाओ ना जल्दी। त ठीक हो, देखा हो फुर्सत हो तो उनका ससुराल से तो हम लेके अइबो, तू एते रहबा ना? हाँ, एते रहबो, अभी तो हरी पर एक ढेर सा बाकी होता, रोपनी अच्छा, उपनी लगल हो। त ठीक, हम लेके आवा हियो। अच्छा, तो लेके आओ बैठा। जल्दी से। ठीक। हमरा से पैसा मांगता सब मैसेज करके कि भैया हमरा फॉर्म भरे के है, जे कैसू करके 2000 3000 दे देहू ना। हाँ, गरीबी ना बड़ी है। ना, बच्चा को इंजीनियर बनाइए, अच्छा मतलब माने जो आईएससी पास है उसको इंजीनियरिंग में नाम लिखाइए, दम इंजीनियरिंग और इंजीनियर जो बनाइए, मैट्रिक पास किया है इन साल उसको उसको डिप्लोमा डिप्लोमा करवाइए, माने वो टेक्निकल एजुकेशन। पॉलिटेक्निक जरा कहा। हाँ। और तोरा में तो हर ट्रेड रहा होता है। हाँ, देखो। हाँ, बहुत ट्रेड है। एकरा में कौची है कि डीआरसीसी तो कह दिलहूं, हाँ। वहाँ जाकर के पता कर लूंगा ना, अगर समझ में आ रहा है तो तू ना, ना, अपन नंबर दे सरकारी दो। आदमियां बढ़िया देखिए, ना बतवाए हो। देखिए, सरकार का भी हेल्पलाइन नंबर है, अगर वहां से जो समझ में ना आ रहा है तो हम लोग भी सरकार की इस योजना को गांव-गांव तक फैलाने का कसम खा लिए हैं। और ना हम लोग बढ़िया हो। और हम लोग नोबल भी का जो है पीएचओ हमारा संस्था है और अच्छा। इस संस्था से हम लोग सबको जागरूक कर रहे हैं। देखियो भाई, जैसे WHO होता है वैसे हम लोग भी पीएचओ हैं। अच्छा। ना, ना, सही बात है ना। अकेले अकेले ना ना होते ही चाचा, अकेले का कारवा होगा? बनावे पड़ते ना। बिल्कुल। देखो बिहार में कुछ तो अंधविश्वास के जड़ इतना गहरा हो गए है। हाँ। और कुछ अविश्वास के जड़ भी गहरा हो गए है। सही बात। अविश्वास वाले समझा लो, समझ ऐसे गए। कहलथिन कि गवर्नमेंट ऑर्गेनाइजेशन हको, अब बिहार में पता लगे तो बुतरू बेचारा गेल हुआ। ए आज नहीं है, आज गए हैं मीटिंग में, आज नहीं है। अरे, कल आना। चले लोग अरे। पर तो, ए, नहीं, फिर भी और अभी को बंद है। जाओ हाँ। ना तो नॉन गवर्नमेंट वाला जो है ना, प्राइवेट वाला आदमी ये गांव गांव जाके फैलावे ना, हम ना लोग उसके जरूरी लिए है। प्रयत्न कर रहे जितना हैं भी बहुत। एनजीओ है हाँ। सब के चीज के फैलाना चाहिए। बाकी एगो एहू हथिन, इनको नंबर दे दे भाई। हाँ, दे दे, हाँ, अपन नंबर हमारा दे दो। नंबर ले लीजिए और उस नंबर से कोई भी ना तो किसी हम तरह का तो जानकारी दो चार टोला में घूम घूम के कह देवो ना, ना। असल व्यवस्था है बा। हम लोग सरकार हाँ। के योजना को कोशिश करिए कि पूरा बच्चा को अच्छा से टेक्निकल एजुकेशन दे दें और सरकार के योजना को गांव-गांव घर-घर तक पहुंचा दें। देखिए इस सरकार के नीति बढ़िया है, लेकिन ओकर जानकारी पब्लिक में ना है। ई उनकर अफसर जे नियुक्त कैलथिन है, जैसे हाँ, मुखिया हाँ। बीडीओ सीओ ई सब ना काम करा हथिन। वो सब तो भारी चोर चलिए हो। आप और हम मिल के इसको पूरा सरकार के योजना को जन जन तक पहुंचाएंगे। हाँ भाई, एकरा में ओनी के जिम्मा थोड़े बैठल रहते एकरा में एक भरोसा बात थोड़े और तू बतावा, हाँ। जैसे कि पॉलिटेक्निक में नाम लिखाई हाँ। तब बुतरू के पढ़े लगी पहले परीक्षो उछो देवे पड़ता है। सब कॉलेज का अपना अपना नियम होता हाँ, है, हाँ, उस बिल्कुल। नियम को फॉलो मानना करना होगा, पड़ेगा। फॉलो करना ना, होगा। सही बात, और सही फिर बात। उसके बाद जो है कॉलेज में बच्चा जैसे ही दाखिला लेता है हाँ। तो उसका 4 लाख तक का जो सहयोग होता है वो सरकार खुद करती है, खुद करती जो एक स्कीम लोन के तहत करती है। अच्छा अच्छा। और इसमें लड़कियों पे ज्यादा ध्यान दिया गया है। हाँ, हाँ, ये। हाँ। और इसका नारी प्रत्यक्ष शिक्षा तो ज्यादा जरूरी है ये। सब पढ़ती थे ना जी, तब ना सब बढ़ता है। हाँ, तब बेटी बिहार आगे पढ़ेगी बढ़ता है। तब ना आगे बढ़ेगी। देखिए आपके सामने प्रत्यक्ष प्रमाण है, ये बालक को लोन मिला था, आज ये पढ़ के अच्छा जगह जॉब कर रहा है। हाँ, हाँ, और हाँ। वही जीआरसीसी के लोन के तहत, सरकार के लोन के तहत आज इस बालक का नौकरी है। हाँ। और ये लड़का को कोई बर्डन नहीं है, सरकार कहीं से कोई सरकारी दबाव या कुछ, तो ये जो चीज ना है तो हमरा गांव के लोग के एकरे यही भाई लगा है कि हम गेली लोन पास करावे तो 10% कोई 20% ना, ना, ना। मैनेजरे मांग लगता है। ये एगो बढ़िया बात है कि ना, ना। डायरेक्ट एजुकेशन लोन मिल रहा कोई है। ना मांगता है, अगर कोई मांगा है तो ओरा छोड़ के इनकर नंबरवा पर कॉल कर ले। हाँ। कोई दिक्कत है हमारा संस्था आनम साथ सामने रहेगा, आपके हाँ। सहयोग हर समय सहयोग। ना तो हमरो ओरा दूगो बोला, बुजुर्ग ओरा है, बोला, ओकरा ओरा हम बोला। अरे, मगधी बॉयज के सब दर्शक के प्रणाम है। तो जे भी पढ़ल चाहथिन, अब बीच में जो है रास्ता के रोड़ा पैसा बन रहे। हाँ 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 बिल्कुल, मगधी बॉयज के सब दर्शक के बात बता रहा हूँ। हाँ, अगर पैसा रोड़ा बन रहे है तो ये स्कीम के फायदा उठाओ। हाँ। नीतीश कुमार का स्कीम तो हनिये ला है, वो अपना ला ना है उनकर। हाँ, समझ लूं? और अगर दिक्कत हो रहा ना, समझ में आ रहा है कि फायदा कैसे उठावा ही, तो देखो नीचे डिस्क्रिप्शन में नंबर जा रहा है, वो नंबर पर कॉल करूँ, सब मिली कॉल करूँ, सब बतावल जते, ए टू जेड काम करावल जते, तोरा एडमिशन करा के छोड़ल जते कि तोरा पढ़ना हो तो पढ़ना हो। समझ रहा ना? केरल से आगे निकलना है ताना जाके होता है। हाँ, जय मगध, जय बिहार, जय हिंद। हिंद।